हमार जो तालाब हको ने एकरा में एगो गो एगो मगरमच्छ के प्रजाति हो गो देहात में एकरा में आई जो है को कतला मछली में पूरा दोस्ती हलो, यानी गो और मछली के कहानी है को दोनों देखो अभी जाल में लटकल हो, एगो इधर एगो इधर। पहले है लटक लो गोहिया, जब ये लटक लो तो एक दिन के बाद लोग एक देखल के कि अंदाजा लगा रही कि हो सको दोनों दोस्ती रहे। तो जब ये लटक गए तो एहो लटक गए। दोस्ती में है ना हो भाई, प्यार में तो यही हो। अगर एगो जान देवल तैयार हो तो दूसरो जान, लेकिन सब अपन जान के नहीं देखो है, देवल तो तैयार हो। अब दोनों मछलियों लटक गए जलिया मुँह पर आके, आई गोहिया तो लटकबे कैले। तो जानवे करो कोई जी कठजी भले अभी तक 5-6 दिन होलो अभी जिंदा को, लेकिन एक जी बराबरी कैल के कतलवा ये तो बेचारी प्राण त्याग दिल के। देखो दोनों के तो ही हको लग रहा कि दोनों कोई प्रेम कहानी जो है ना एकदम ही तालाब में अमर हो गलो। अब एक प्रेम के हम भी पुजारी ही है, तो वैसे में तो हमारा लग दोनों के वो स्मारक बनावे पड़ता है। एकरा में कोहिया और मछलिया। तू भी अगर केकरो से प्यार कैलो है ना तो वो बताओ। हमारे तालाब के जो वीडियो देख लो ना, गो और मछली दोनों जलीय जीव के प्रेम कहानी सुन लियो। अगर अच्छा लगलो तो लाइक शेयर और कमेंट करो।